संगवारी हो, एक ठन सत्य घटना बतात हों जी, कहानी हे, कहानी। वो ह, ओकर आखिरी ले यदि नहीं सुने हो ना, तब बेकार हे तुंहर कहानी सुनना ह। आधा म छोड़ दूहू त एकदम बेकार हे, मैं तुंहला बतात हों। तो का होइस कि एक ठन गांव म एक ठन साधु आए रहे। त साधु हर एक झन दाऊ के बड़े जान आंट में डेरा डालिस। अब उहां बइठे रहे, त ओकर करा गांव के एक्का दुक्का आदमी मन आए, कोनो विचार करवाए, कोनो कुंडली दिखवाए, कोनो ज्योतिष दिखवाए, कोनो कुछु करवाए, अइसे करके त वो आदमी हर अच्छा अपन प्रभाव जमा लिस जी। अउ वो ह अइसे गांव म प्रचार कर दिस कि मैं ह खाए बर खाथों, लेकिन बाहिर बट्टा नहीं जांव, याने लेटरिन नहीं जांव कके। त ताज्जुब लगिस जी सुनइया मन ला कि ये खाए बर खाथे, त वो जाथे कहाँ खाथे तेहर? त बोलिस, "वो पूरा मोर शरीर में लग जाथे, वो कहीं नहीं जाए," अइसे कके। अउ सही म ओहर सिरिफ तरिया नहाए बर जाए, अउ नहाए के छोड़े कहीं न खेत खार जाए, न कहीं काकरो टॉयलेट जाए, न कहीं भाठा भुर्रा म जाए, न नदी नाला जाए कहीं, बस नहा के अपन आ जाए जी घर। ये करा आंट करा, त बड़ा ताजुब लागे लोगन मन ला। त एक दिन अइसने दे नहात रहिन ना, त साधु घलो नहात रहिस हे, अउ साधु बीच तरिया म जाके डुबकइया मारत रहिस हे, अउ मन माने डुबकइया मारत, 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 मारत आत रहिस हे। तहाँ ले उहाँ ले आ लिस, किनारे म आइस नहा धो के। त एक झन कथे, "नहा डारे हो महाराज?" अइसे कथे। त बोलथे, "हाँ, हाँ, नहा डारे हों जी, मस्त नहा डारे हों," कथे। तहाँ ओतका म कथे, "महाराज, ए तुंहर जटा में का हे जी? का हे मोर जटा में? का हे? कुछ नहीं हे।" कथे, "सारा बेटा नितोन, मैं खाना खाथों, फेर बाहिर बट्टा नी जांव कथस। अउ ए तोर जटा म काय ओरमे हे? लदलद ले काय ओरमे हे?" सुनो गा, सुनो गा, सुनो गा, गांव वाले, सुनो भैया हो, सुनो, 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 सुनो। ये साधु पाखंडी, बने बने साधु मन ला, इसने साधु मन, नकली मन बदनाम करथे। ये साले का करथे कि तरिया म नहाए आए हो, डुबके जात हो कथे ओती, अउ वही कोती तरिया म टट्टी कर देथे गा, झाड़ा फिर देथे। अउ आज घलो टट्टी करे रहिसे उहाँ, त वो टट्टी ह उपला गे रहिसे, अउ यह तौरत रहिस, त वही बीच में एकर जटा म ओरम गे, लदलद ले, वो लेड़ा ह, अउ वइसने लेड़ा ला धरे धरे ये साधु ह बाहर निकलिस हे। अइसे का? मारो सारा बेटा ला, धोखा देवत हे गेरुआ कपड़ा पहिर के। अइसे करके अस के गुदेलिन, अस के गुदेलिन, अस के गुदेलिन ओला, "ए दादा नहीं बाँचों गा, आज ले नहीं करों अइसन गा, आज ले नहीं करों दादा।" अइसे कहत, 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 कहत पल्ला भाग गे वह। देखा तो, लेकिन अइसन पापी मन के कारण बने बने साधु मन घलो बदनाम हो जाथे जी। त सबके ऊपर विश्वास घलो झन करो अउ सबके ऊपर अविश्वास घलो झन करो।